चारण वालो कुण जाणतो, और छोटो सो एक गाम। मेर भाई सिद्धराव री धणी रो चार कूट में नाम। तो आज ही कलजुग रे मायने नखत बना री और बहुता सिद्ध आदे री बड़ी कला है भक्तों। चारण वालो कुण जाणतो और छोटो सो एक गांव, कृपा भाई सिद्धराव री धणी रो चार कूट में है नाम। भभूता सिद्ध रो नखत बना रो चार कूट रे मायने अजर और अमर नाम है। और काली नाडी और चारण वाली धाम रे पुन प्रताप हूँ आज बना रा परचा है और बना री धाम है गांव गांव रे मायने और ढाणी ढाणी रे मायने, घर घर रे मायने नखत बना री और दादे री सेवा है। तो नाको तहसील रे मायने स्वरूपसर गांव, नखत बना री धाम, पुजारी मोहन जी, नखत बना री दादे भभूता सिद्ध दादे री सुबह शाम अगरबत्ती करे और जोत दादे री हाजरी बजावे। और जेगले गांव रे मायने बनवारी लाल जी पटीर जिका रे घरे नखत बना री आ धाम बणे और नखत बना रो एक बड़ो चमत्कारिक परचो होवे। तो किसी प्रकार देखो नखत बना री महिमा होवे और काई देखो बना रे आगे गुणगान करे, काई नखत बना उण भगतां रे ऊपर कृपा करे। और किसी प्रकार देखो आ धाम बणे, रात जागण लागे, काई बना री मेहर वे देखो। अरे सिमरू रे देवी शारदा माँ, हे शारदा माँ। अरे खिमल माता रो ही ध्यान ओ। अरे सिमरू रे श्री देवी शारदा माँ। ओ जी मारी खिमल कुल री माँ। अरे गाम रे भीनमाल धाम विराज। अरे परचा यो वेर अपार दियो। अरे परचा यो वेर अपार दी। अरे गाम स्वरूपसर धाम सिधारी। अरे धाम स्वरूपसर धाम सिधारी, धाम सिधारी रे बटे। अरे परचा होवे रे अपार। अरे मोहन भगत थारी कर रे सेवा। अरे सेवा रे करे सुबह शाम। अरे मैं तो तन सिमरां सिद्ध सोलंकी, मारो हेलो संभल जगाया जियो। अरे मैं तो तन सिमरां नखत सिद्ध राजा रे। बोलो सिद्ध श्री नखत बना की, भभूता सिद्ध दादे की। तो बी जगह केवे सजना, स्वरूपसर रे मायने नखत बना री नई धाम री चेतना होड़ी। और मोहन राम जी नाम रा भगत बना री सुबह शाम अगरबत्ती और धूप ध्यान करे। अठीने जेगले गांव रा बनवारी लाल जी पटीर जिका रे घरे धर्मपत्नी सुमन बाई नाम। और बनवारी लाल जी जिका री छोटी लड़की सुमन बाई नाम और काया रे मायने कष्ट अपार होयो। बी टेम रे मायने देखो एक नखत बना री धाम है, सरूपसर गांव। और बठे मोहन जी जिका बे सेवा करे, बे बनवारी लाल जी रा भाणेजा नखत बना री और दादे री सेवा करे। तो आपरो हो जिको आपरे खानी ज सोचे और दुखे ज्यां पीड़ हुवे, पराई पीड़ ब्याव जैड़ी होया करे। तो कांई देखो नखत बना री एक चेतना होवे और कांई बना री कृपा हो जावे और कांई बातां बणे। हो गांव रे जेगळ में परचो रे दीनो दीनो। अरे कन्या रा कष्ट मिटाजो। अरे बनवारी लाल जी, अरे बेटी लाडली रे, बेटी लाडली, यारो सुमन बाई रे नाम। अरे सुमन बारो बारो नाम। अरे कायम कष्ट होयो हद भारी। हो जी दादा कोई ना लागे रे उपाय। अरे सहाय करो सिद्धराम सोलंकी, म्हारी अरज सुणो सिद्धराम। अरे गाम रे जेगळ रो परचो बोलो सिद्ध श्री नखत बना की, भभूता सिद्ध दादे। तो उण जगह सुणना बनवारी लाल जी जेगळे गांव रा जिका री लड़की होती, अर काया रे मांयने कष्ट लाग गयो। अब चारों मेर फिर फिर, फिटक फिटक और फिर फिर बिल्कुल एकदम पैसा खानी नादारकी आगी। और इलाज होयो कोनी, पैसा एड़ा लागे जण दोरा लागे। तो अठीने मोहन जी नखत बना री, बनवारी जी रा भाणेज है जिका सेवा करे दादे भभूता सिद्ध री, गुरु निरंजन नाथ बाबे री, नखत बना री, कुलदेवी खींवल माता री। अर जिको दुखी भगत आवे, बेने आखो और भभूती तांती देवे, धणी रे नाम री बिल जरूर बना आपकी तांती री लाज राखे। तो वी जगह देखो कांई एक नखत बना री महिमा होवे और किसी प्रकार देखो बे बनवारी लाल जी मोहन जी ने फोन करे, कांई देखो घर री स्थिति बतावे और कांई बातां बण जावे। हो नखत बना री, अरे धाम जागी। हो नखत बना री, हे धाम जागी जागी रे। अरे गांव रे सरूपसर रे माय रे। अरे नखत बना री धाम जागी। अरे गांव सरूपसर धाम। अरे मोहन भाणेज ने फोन लगायो। जमुना की। उण जगह बनवारी लाल जी मोहन जी ने टेलीफोन करियो, क्योंकि आजकल मोबाइल वालो साधन घणो ही, हुख घणा ही है तो दुख ही घणा ही है। हाँ, अड़ी बड़ी मांयने मोबाइल काम हगळो काढे। जण घर री मन री बात बताई के बेड़ा दुख है। अर छोटोड़ी लड़की है जिकी रे कोई बीमारी लागोड़ी है, ते लागोड़ी है, जे भूत पलीत है तो है, ना तो रोटी आप जीमे, ना कोई म्हाने जीमण दे। तो कह्यो मामा श्री नखत बना री धाम है, एक स्वरूप सर लेर आवो, बिल जरूर बना बतावण आला है, धणी करण आला है। आखो भभूति तांती आपां नखत बना रे नांव री जरूर बांधां अर बिल जरूर नखत बना के भेलो हेलो सुणी। और जिकी भी बीमारी है वा बिल जरूर बना बताई। तो कांई देखो नखत बना री धाम ले जावे है, किसी प्रकार मोहन जी बे नखत बना रा भगत होता जिका ने हुक्म होवे। और कांई देखो बे मन री बात बतावे और कांई बातां बण जावे। हो। हाँ, कुंडा पंथी री अरे जिंद लारे लागो बीरा, जिंद लारे लाग्यो। अरे इन दूर रे हटावे नखतेश हो। अरे कुंडा रे पंथी जिंद लागे। अरे नखत हटावे दूर वो। अरे दादो रे हटावे बिने दूर रे। अरे मैं थाने सिमरां नखत सिद्धरा। अरे सिद्धर सोलंकी मारी साय करी दो, थारो चारणिया रो धाम रे। अरे दुनिया री अरज सुण नखत सिद्ध। बोलो सिद्ध श्री नखत बना की। उण जागा मोहन जी बना रो आखो लीनो, भभूति ले पणार कह्यो, भाई देखो बात एड़ी है कि करण आलो तो नखत बना है, पण इरे कुंडा पंथी है, कुंडा पंथी एक ऐसो औगती होया करे, जिको पल्लो पकड़ ले ने वो छोड़े कोनी, 2-2 घंटा ताई हास बंद राख। 2-2 घंटा ताई हास नहीं लेवणो, बेहोश हो जावणो, अर जस्ती नी जणी बीमारी लाग खड़ी हो जावती। कुंडापति होवे है, औगत्यो भूत होवे है, जिके रे कने कळा तकड़ी होवे, अग्नि होवे, बीरे हाथ रे मांयने, जठे जठे लपरको लगावतो फिरे। आधा आधा नोट बाळ दे, बाकी रे नोटां ने भळे आंच को आवण दे, नी अरथरा कर दे, तार जी चले नहीं जेड़ा। एड़ो औगत्यो भूत होया करे। पण करी बना भली मां खिमल, दादो करी, तांती बांधो, धूणे री भभूति लगो, बाई ने पांच फेरी दरा दो। और काल चारण आले नखत बना री निज धाम हालां और पिताजी कानजी है जिका रे खनूं झाड़ू धरावां, बिल जरूर बठे तांती बंधावां, बना कष्ट मेट ही गई। तो के ओ, आ ओगती आली छियां आगी कर दी, के मोटा मोटा जिंद ही आगा कर दिया, वो तो ओगती री है किती के। तो कुंडा पंथी है जिको हर एक रे बस रो सौदो कोनी, क्योंकि बिने डबल मंत्र आवे, हामल ने सिंगल आवे। कुंडा पंथी एक ऐसो होया करे जिको हर एक रे कब्जे को आया करे। तो वी जगह देखो नखत बना रो नाम ले, किन्या रे तांती बांधे है और पांच फेरिया जरा अपनी धूणे री भभूति लगाई, केयो बना गौ ब्राह्मण किन्या तुलसी री टाळी, इतने सिद्धां पासे ही टाळी। थारे सुणियोड़ी है कि ब्राह्मण होया, किन्या होई, गौ माता होई, ए आधी रात रे टेम रे मायने अरदास करे नी तो धणी हेलो सुणे। तो वी जगह देखो नखत बना रे नाम री तांती बांधे, दूसरे दिन चारण वाले धाम ले जावे, कानजी जी सा रे हाथूं तांती बंधावे, वी किन्या रे झाड़ो धरावे। और नखत बना री निज धाम रे ऊपर चारण वाले रे किन्या ने धोक धरावे, फेरी धरावे और बना रे आगे अरदास करे घर हैंग रा कुटुंब परिवार और मोहन जी खुद आज का नखत बना री सेवा रे मायने लाग जावे। तो वी जगह देखो नखत बना मेहर करे है और जेगले गांव रे मायने बनवारी लाल जी पटीर जिका री लड़की सुमन बाई नाम और काया रो कष्ट मिटावे, घर रे मायने सुख शांति करे और कुंडा पंथी भूत होतो जिके ने अळगो करे है और कांई जेगले गांव रे मायने परचो वेर कांई बातां बण जावे। हो भीनमाल रे मायने, भीनमाल रे मायने रे मंदिर बणियो जो, जठे खिमल रो बिराजणो बठे मधुरा बोले मोर। मोहन जी भगत मां खिमल माता रो बड़ो इष्ट राखे, बियां नखत बना रे बहुता सिद्ध रे कुलदेवी खिमल माता है। भीनमाल रे मायने निज धाम है। और उण किन्या ने भीनमाल री धाम कुलदेवी रे भळे धोक धरावे है। और तीन चीज ही जिकी बठूं मां री कृपा हूं बाने मिली और कांई नखत बना मेहर करी, इसी प्रकार भी किन्या ने जीवत दान देवे और कांई बातां बण जावे। देखो। हो तांती री न्याज हे राखी सिद्ध सोलंकी, राखी सिद्ध सोलंकी। अरे किन्या ने जीवत दान देवियो। अरे तांती री लगिया राखी सोलंकी सिद्ध। अरे किन्या ने जीवत दान देवियो, सिद्ध देवियो। अरे गाम जेगले में परचो रे दीनो भाई। अरे बनवारी। अरे सरूपसर री धाम सिद्धां री, बठे परचा होवे रे अपार वो। अरे मैं तो थाने सिमरां नखत सिद्ध राजा। अरे शरण पड़्यां री लजिया राखो, लजिया राखो। अरे सिर पर रख दीजो हाथ वो। अरे चरण शरण में संपत गावे, थाने मोहन करे अरदास वो। थारा भगत करे अरदास। श्याम, श्री नखत बना के नाम, जागरण लागो जेगड़ा धाम, बनवारी लाल जी पटीर बांरे घरे, नखत बना रो जागरण, पुजारी मोहन राम जी सरूपसर धाम, नखत बना रा परम भक्त। और साउंड री बहुत अच्छी व्यवस्था करी है, गुरु कृपा डीजे साउंड सिंधगरु, ऑपरेटिंग करता भाई ताराचंद जी सोनी सिंधगरु निवासी, बहुत बहुत धन्यवाद है। आज रो लाइव वीडियो शूटिंग गुरु कृपा ताराचंद सोनी यूट्यूब चैनल, गायक कलाकार संपत उपाध्याय, गांव मुंजासर, रेवे सिवाई बस्ती निमडाशहर बीकानेर। ऑर्गन बजारिया मुकेश भाई सिंधु निवासी, ऑटोपैड बजारिया राजेश जाजड़ा, ढोलक बड़ी मीठी बजारिया शंकर भाई देसासर निवासी, और झींझा बजारियो भंवरू, वा रे भंवरू। विशेष म्हारे आज सेवा रे मायने, बना री हाजरी रे मायने सुनील भाई बिश्नोई, क्या बात है, बनवारी जी रा पाड़ोसी। वाह भाई, पाड़ोसी तो होवे जणे सुनील भाई जैड़ा होवे, जो आयड़ा री सेवा करे। अरे मैं थाने सिंवरां कद सिद्धराजा सोलंकी सिद्धराजा मारो। अरे हेलो सांभळ सिद्ध आय गयो। अरे सायक रे सिद्धराज सोलंकी। बोलो सिद्ध श्री नखत बना की। इसी प्रकार नखत बना मेहर करी, जेगले गांव रे मायने 4 महीना री लागोड़ी बीमारी होती, भूत आली, कुंडापंथी आली, जिके ने अलगी करी, घर रे मायने सुख शांति करी, सरूपसर धाम हूँ जीवदान मिलियो किन्या ने। और आज जेगड़ा धाम बनवारी लाल जी पटीर जिका रे घरे नखत बना री धाम बण्योड़ी है, तन मन ऊं दादे री सेवा होवे और तन मन ऊं दादे रो गुणगान होवे। बोले सिद्धराम सोलंकी महाराज की जय हो, जय हो।